बेटा, केकरा ये संसार में हम बेटा बेटा कह के पुकारबै बाबू? माता जी। हाँ। ए हे गे माता जी। हाँ। यवला के पुनीतपुर नगर से विदागरी करा के माता जी। हाँ। घर कहवर में दे दिलियो ये। हाँ बेटा। माता जी, यवला तोरा कोनो चीज के कमी है ले नहीं देतो। बाबू, कहे तो तू ठीक छो बाबू। हे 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 गे माता जी। हाँ बेटा। हमरा भगवान 12 बरस के लीबन लिखल है। हम भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस के लीबन के जा रहल छिए। बेटा, चल जेबहो। माता जी। हाँ। कल्ली बोल जाए के समय में, हे हे गे माता जी। हाँ बाबू। ये पोपीपुर के समाज बाबू से, हाँ, समाज बाबा के बोला के लाभ दे माता जी। ठीक छे बेटा, अपने बैसियो, हम बजा के लाब दे छी बाबू। जल्दी से बोला के लाभ दे। ठीक छे बेटा, अपने बैसियो। आइ देखियो, आइ हमर बेटा बंद केंदली के जा रहले ये कोढ़िया काया लेके। कहै छै, गे माताजी, ओइ पोपीपुर नंदग्राम में जते सर समाज ये, सबके बजा के हमरा दरवाजा पर लाबि दियो। सबसे भेंट मुलाकात कै के यही संसार से हम बंद केंदली के चलि जेबै। ठीक छै, जाइ छियै, देखै छियै, हितवन समाज के बजा के आनै छी हम। आगे भागले में चलल न माता राम। हित बाना दू वरिया पचल लई। जय माता राम, हित हो बाना के दुआरिया। पागले में चला लैन माता राम, हित बाना के दुआरा। चल लो बाबू हो हित बाना के नीला हो। आहो राही हासा आई न बाबा हो, दुखिया के ऊ पर में धरम राज। हितवन समाज आइ अपने से विनती करे छियै बाबा। से की बात छियै? आइ पोपीपुर नंद ग्राम से हम चल के अपने के दरवाजा तक लिए बाबा। से की बात छियै? हमरा कहबै तबे हम जायब। अगर हमरा अपने पहचानै छियै तऽ हमरा पुछियो बाबा। बाबा, हम ज्योति भक्तराज के माता जी छियै। ओ ज्योति भक्तराज के माता जी छियै? हाँ बाबा। तऽ हमरा आरके बोलबै लए के आयल से की बात छियै? अहाँ सबके बोलबै के एक ही मकसद छै बाबा। हाँ। हे हो बाबा, हमरा बेटा कई बात धर्मराज बिगड़ गेलै, भक्ति में कुछ त्रुटि भए गेलै बाबा। हाँ। हे यो कंचन कया तोर मालिक कोढ़िया कया बना देलकै हमरा बेटा के। तोरा बेटा के कोढ़िया भए गेल छै? हाँ महाराज। ना, हम तब नहि जाम तोरा दुआर पर। बाबा, जब कि ककरो कोई आदमी के संकट पड़ैया तही सर समाज में जाके ओकर संकट के दूर निवारण होइए बाबा। नहीं, यहाँ के बेटा के कोढ़िया वाला हम नहीं जाबे यहाँ के द्वार पर। बाबा, ई बात नहीं बोलियो अपने। भए सकै छै हमरो कोढ़िया नहि भए जाए। एहन आइ तक नहीं भेले बाबा। जो केओ आदमी के बीमारी भए जाइए तऽ कहैया कि कोई अइती ओकरा देख के ओकर बीमारी दूर भए जाइए बाबा। आइ हितवन समाज से सबसे मुलाकात मांगैया हमर बेटा। नहीं बाबा, नहीं जाने ते बियाह शादी नहीं है तो। ना ना ना, हम नहीं जेबै ओकरा द्वार पर। जो यो मान लियौ बा चनिया न बाबा यौ आजु दिनाया भगली के मानवई मान लियौ यौ दुखिया के आजु बचानिया। हे नहिये मैं गई मौना राम, ऐ तोहरा तू परिया न जाइबौ। ऐ नाही जाइबा हे तोहरा तू। धर्मा का रैते न बाबा हो। ओ हम नहि जानै छी तऽ तोरा बच्चा के नहि भेलै, हम तोरा दुआर पर जेबे नहि करबै। जाति होइया हानि न गुरुजी नहीं छोरा हो धर्म के बेहा देहबार। ए, तोरा आरके हरान नहि होइ छै कि झूठो सब पीटैत रहै छौ? महाराज। हाँ। धर्म करे में लाज लागैया लोग के। तऽ की छै? लेकिन महाराज, धर्म करे में हमरा बेटा के ऐ कोढ़िया कुष्ठ के बीमारी भए गेलै बाबा। तऽ ओहिमे तोरा बेटो के नहि गलती हेतै तब ने ओ धर्मराज की छै कोढ़िया बनेलकै यऽ। उ जे त्रुटि है बाबा, लेकिन अपने सब जाके एक बेर मुलाकात कर लियो हमरा ज्योति भक्तराज की। हे गे अम्मा। हाँ बाबू। ठीक छै, जब तू कहै छी द्वार पर जाय लए। हाँ। कोपीपुर नंदग्राम। हाँ बाबा। हे गे अम्मा। हाँ, बोलियो ना बाबा। तोरा द्वार पर जेबो, लेकिन हम अलगे में रहबो, तोरा बेटा से भेंट मुलाकात नहीं करबो। बाबा, हमरा द्वार पर अपने नहीं जेबै, अपने सड़क पर खड़ा रहबै, हमर बेटा अपने से शब्द करतै, अपने श्रवण कए के घुरि जेबै बाबा। ठीक छै, चल। ठीक छै बाबा, चलियो हमरा संग साथ। हाँ चल, ठीक छै, आगू भाग के चल। हे यो बाबा, एना जेबै तऽ हमर बेटा चलि जेतै बंद के दिल्ली के। तऽ तब केना जेबही? चल ने। तैयार रहे हमर बेटा। तऽ हमहूँ तऽ आब तैयारे भए गेलियै, चल ने तू। आगे भागले में जाय गे सती भगवती। जाहो जाहो। जाई बहिन आज यो तो समाज। हाँ। अपने बाबा खड़ा रहियो दरवाजा पर, हम अपना ज्योति भक्तराज के धर्म के गहबर से भेज दै छी बाबा। ठीक छै, जल्दी भेजा। अपने से मुलाकात क्या लेबै। ठीक है, हम एतऽ बैठे छी, जल्दी बोला। ठीक छै, अपने बैसियो। बेटा। हाय। हाँ बाबू। माता जी। हाँ बेटा। हे के माता जी। हाँ, बोलो ना बेटा। समाज बाबा सब एलो ये। हाँ बेटा, अरे पोपीपुर नंदग्राम के जते सर समाज रहे, नर नारी रहे, सबके बजा के अपने दरवाजा के सामने खड़ा करने छे बेटा। ठीक छे माता जी, अपने बैसियो, हम समाज बाबा से सब सुख दुख के बतिया बता दे छियै। ठीक छे बेटा, जे अपने करुणा विनती करना छे क्या लियो समाज से। ठीक छे। आए। ए तू अलगे रह। आए ए हो गोरा तोरा लागिया समाज बाबा करिया हो झूठी पार ये। ये हो गोरा तोरा लागिया, ये हो गोरा तोरा लागिया, बाजा बाबा लागिया हो झुकी ए परता। ए हो गलती बाबा सुगलती समाज बाबा करी हो ज्योति के बाप हो। हो गलती सु गलती हो बाबा, ए हो गलती सु गलती हो बाबा, बाबा बाबा करिया बाबा ऐ आ। ए तोरा लिए पोखर इनार नहीं रहे, ओहिमे जाके डूब के नहीं मर जाबे ला, झूठो से समाज के तू देखा रहल छो। समाज बाबा, ए समाज बाबा। हाँ। अपने सबके ये खातिर बोलैलू ये कि हम भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस के लीबन के जा रहल छियै। तो जाने है छा, तोरा रोके के छा। समाज बाबा, घर में 80 बरस के बुढ़िया माता जी है। हाँ। ओकर बेटा 12 बरस के लीबन के जा रहल छे। समाज बाबा, अपने सबके ये खातिर बोलैलू ये कि 80 बरस के बुढ़िया माता जी हमरा घर में ये, हम भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस के लीबन के जा रहल छियै। हे बाबू सा। समाज बाबा। हाँ। समाज बाबा, हम भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस के लीबन के जा रहल छियै। अगर 12 बरस से पहले हमर माता जी मर जेता हो समाज बाबा। हाँ बोलो ना। ए समाज बाबा, अगर हमर माता जी मर जेता तो अपन माता जी समझ के हमर माता जी के दाह संस्कार कै दिहो। ठीक छे। समाज बाबा। हाँ। जब हम भगवान के कौल पूरा कै के 12 बरस के लीबन से पोपीपुर के आब समाज बाबा अपने सबके सब कर्ज के निस्तार कह देवे, लेकिन हमर बुढ़िया माता जी पर ध्यान राखबे। तोरा माता के कुछो नहीं हेतौ, तू लेकिन चल जा। ठीक छै समाज बाबा, अपने सबके यह बात खातिर बोलैलू रहे। तू चल जाए समाज से निकल के, तू चल जा जा। ठीक छै समाज बाबा। माता जी। हाँ बेटा। ए गे माता जी। हाँ। समाज बाबा से सब सुख दुख के बतिया बता दिलिए ये। हाँ बेटा। याब तोहर बेटा ये पोपीपुर नगरी में नहीं रहतो। बेटा। माता जी। बोलो ने। भगवान के कौल पूरा करे ले बेटा केली बन के जा रहल छो। माता जी हो। बेटा के भर मन दुआ यासिक दे दही गे, तोरे दुआ यासिक से बेटा 12 बरस केली बन के खेपते। माता जी। हाँ बेटा। बेटा के केली बन जाए के समय में माता जी बेटा के खुशी मन से यासिक दे दो। ठीक छे बेटा। आगे माता जी एक गोरा तोरा लागी योगे, एक करियोगे झुकी परना नमुआ। अतयाजू वे के दिन माने एक माता जी। आ रही तू दुलरा। जीवी है मैं जीवी है रे, हरे लाख तेरे बरी हत पीर पूरे नगर में फिर दूल्हा। आगे माता जी एक तोरे दुआ यासिका से बेटा। एक खेपा बैगे केनली बना असबा। अटबारा ते बरसने एगे माता जी ए। बेटा, इस माता संसार जी। में तोहर नाम अमर भए जेते बेटा। माता जी तोरे दुआ।